जय करम बाबा। जय करम बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन बाबा। उर्मी ती पहिले करम उपास गजनी धरती नू ख़क्खरा एंगा गे, एंग्है पद्दा गही नामे के गजनी और एन एकासे नम्है मेन अड्डा, मोधरका अड्डा नू बेद्दा केरका रहचकम, रोहतास गड्डी नू, और एन इकला उमा केरकी रहचन और एंगा गे आवाज ख़क्खरकी रहचा कि बरय बेटी, बरय निंग्है चितरंजन धरम गुरुस गने बरय, निंगा गे एन करम और धरम गही डहरे एदोर। आवाज एंगन पहिले ख़क्खरा, और एन एकासे केरन अन्ने असन तीन गो करम मूली रई, आ करम मूली ती एंगा गे उपास ख़क्खरा, और करम बाबा एंग्है एड़पा नू बरचा, शक्ति झंडा बरचा, आयो बिल्ली धरअर की आगे आगे काली, और धर्मेस ख़ोख़ा ख़ोख़ा, और एंग्है चितरंजन बाबस गही रूप लेके एंग्है गजनी धरती नू सत्य डहरे एदआ गे, एंग्है चितरंजन बाबस गही रूप एंगन चिच्चा, ई करम बाबा, जय सत्य चितरंजन बाबा। डहरे एदआ गे, चितरंजन धरम गुरु गही रूप एंगन चिच्चा, ई चाला आयो धर्मेस और करम बाबा। और एंगन एकासे उपास चिच्चा अन्ने, पिंकी धरम बहिन गे चिच्चा, एमन दुयो झनर गे करम उपास साथ साथ नू चिच्चा, करम बाबा, और रोहतास गड्डी ती इन्ना शक्ति झंडा एमा गे बरचा, और पिंकी धरम आयो गही एड़पा नू, और आ उपास नू एंगन बाचा आयो कि बेटी, नम्है पुरखर तो करम और धरमन मोधरआ लगदर रअनर, से ले एन निंगा गे करम उपास चिच्चकी रई, भाई बहिन ती दुलार प्यार चिअना गे, आयो बाबारिन सेवा नना गे, और सई ससुरिन पूजा नना गे, इन्नु चितवन बेटी, नम्है पुरखर तो मोधरा केरा बेटी, से ले एन निंगन इन्ना करम और धरम गही रूप चिच्चकी रई, और धरम गही डहरे एदोर चितरंजन बाबा बेटी, एन्ने लेखा आवाज चिच्चा, और एंगन 9 दिन गही उपास चिच्चा, और 9 दिन गही उपास नू नौ गो पद्दा नू कुत्ताचा, और एंगन आयो उजआ नन्ताचा, कि नम्है पहनर का उजआ नन्नर, और जब धरता अन्ने लेखा एंगन उपास नन्ताचा, और नौ गो पद्दा कुत्ताचा, और नौ गो चाना नू नौ उइया एंगन उइया आयो। ओन्टे पाबना मा चिच्चा, और बाचा नौ गो चाना नू आहार हके बेटी, एन नौ उइया निंगा गे चाना तुरु उइया, एन्ने लेखा बाचा, और इन्ना शुरुआत नंजा आयो, और बाचा कि हे बेटी, इन्ना नम्है सरना एड़पा, चितरंजन धरम बाबस गही, इन्ना स्कूल कुलरा लगी रे बेटी, ई चितरंजन धरम बाबस स्कूल कुलरा लगी रअदस, नम्है पुरखर एड़वर बेड़े मना लगनय, से ले पद्दा पद्दा नू, एन सरना एड़पा कमओन बेटी, और ई सरना एड़पा नू बरअर की अपना नियम और धरमन होरमा रखोर, नाम साल नू ओंगोर पूजा नन्दत, लेकिन इन्ना धर्मेस गही दुआ और करम बाबस गही दुआ नू एन रोज पूजा नना लगी रअदन, करम बाबस गही रोज सेवा नना लगी रअदन, और इन्ना बस सास ससुर आयो बाबा भाई बहिन रोज सेवा नना लगी रअदन। एन्देरगे कि नाम मोधरका रअदम। इन्ना नम्है सादा धरम एकसन रई, नम्है पुरखर गही नियम धरम एकसन रई, अदिन होरमर मोधरका रअदम। और इन्ना एम सरना सेवा नन्दम, तो एमन इन्ना विरोधी बरई कि नम्है पुरखर साल नू उन्दुल अड़गा लगिया झखरा, लेकिन मला भाईरो, एम्है चाला आयो बई कि रोज झखरा अड़गे, रोज पूजा नने, नम्है करम बाबा, इन्ना राजी राजी, कुत्ता कुत्ता की जगाबआ लगी बेटी, नमन रोज पूजा नन्ना रई, नाम मंडी उन्दर की उन्दुल मंडी उन्दर की साल भर रअदत का, अदिगे जवाब ने भागी रई तो चिए, ओन घोन मंडी उन्दर की साल भर नाम रअदत। तो अन्ने लेखा एम्है करम बाबस इन्ना बआ लगदस कि बेटी, नमन रोज पूजा नन्ना रई, और रोज करम बाबस याद नन्ना रई, चाला आयो याद नन्ना रई। एन्ने लेखा आयो आवाज चिआ लगी से ले एन इन्ना सरना एड़पा ता अगुवा और नम्है चितरंजन बाबा, साथ साथ एम्है जागरे बाबस, इन्ना साथ समाज सेवा नना लगी रअदम। अगर नाम आगे तरफ मा बरओ, होले नम्है समाज एकासे संतरो। एन्ने लेखा चितरंजन बाबा एन्ने सरना एड़पा स्कूल कुल्लू रअदस। आ स्कूल नू नमन काना की पढ़ना अक्कय तान रई, नाम स्कूल नू तो मल पढ़चका रअदम, लेकिन नम्है सरना एड़पा नू पढ़ना की जरूरत रई। छोटे छोटे बच्चरिन ओन्द्रा ओन्द्रा की नम्है सरना एड़पा पढ़ताना की कोशिश ननके, अइय्या एडमिशन नन्ना की कोशिश ननके, एकासे नमन स्कूल की जरूरत रई, अन्ने नम्है धरम की जरूरत रई, नमन धरम क्लास नन्ना अक्कय चाड़ रई। से ले भाई बहिन आयो बाबा, सरना एड़पा होरमर याद ननके, अरा अइय्या जुड़ना की कोशिश जरूर ननके। इन्ना 21 तारीख उल्ला एम्है चितरंजन धरम बाबस गही एड़पा नू मनी, और 27 तारीख उल्ला गजनी धरती नू मनी, 5 तारीख उल्ला इन्ना हरपा मुंड धरती नू मनी, और 13 तारीख उल्ला बेटा धरती नू मनी। और तीसरा गही इन्ना उल्ला मल रहचकी रई, लेकिन चौथा गही, लेकिन अइय्या हूँ मनो। से ले ई सरना एड़पन आम कत्था अमके समझरआ, एम्है चितरंजन बाबस इन्ना एका लेखा नम्है समाजन परदा गे कोशिश नना लगदस। और ई करम बाबस गही महिमा एरे, एम हुरमी उल्ला अर्जी नना लगदम, हे चाला आयो, हे धर्मेस, हे करम बाबा। नीम इन्ना एमन तो जगाबअदय, लेकिन निंग्है बेटा ख़द्दारिन मल जगाबअदय। और इन्ना एम्है करम बाबा विस्तार चिच्चस, इन्ना चार गो भैया उपास चार की, एंगा नीम उपास नू खुश नू चिंता उरकी, और एंगा खुश नू गचकी रई कि नम्है भैरो इन्ना जग्गा लगी रअनय। और इन्ना जरूर जगाबओ एम्है आयो। से ले आयो बाबा भाई बहिन, याद नने, नम्है धरम एकसन रई, इदिन बेद्दा गे कोशिश ननके। इन्ना नम्है भाई बगरिन उपास एरर की, एंगन सच नू खुशी गही आंसू आके, कि नम्है इन्ना कुँड़ुख़र हूँ नम्है धरमन याद नना लगनर। एन्ने लेखा जिया नू एकसन गिरजा गुट्ठी एतवार उल्ला एरेन, तो जिया नू खंजल खोरकी, कि नम्है समाज आलर एकसन केरा, एकसन बेड़ारर, एन्देरगे मल बेद्दनर, नम्है पुरखर गही नियम और धरमन, एन्ने लेखा जिया नू चींख़ा उरखी से ले, नीम याद नने, नम्है धरम एकसन रई अदिन बेद्दा गे कोशिश नने, और नम्है एकसन कालोर, पूरब कालोर, पश्चिम कालोर, उत्तर कालोर, दक्षिण कालोर, चाहे एकअम धरम नू कालोर, नम्है सरना धरम लेखा धरम कभी कभी बेद्दा पोल्लोर, और आ धरम कभी मल ककरो। नीम एकसन काला लेकिन तीन पीढ़ी नू नमन आदि धरम नू बरनम लग्गो, और अन्ने लेखा आलर किर्रा लग्गा रअनर, इन्ना मिशन बनार की, हिन्दू बनार की, सरना धरम नू किर्रा लग्गा रअनर, इन्ना चाला आयो गही आवाज रई, और आयो बहिन कि किर्रोर बेटी किर्रोर, नम्है समाज आलर इन्ना भटकरचका रअनर, लेकिन नम्है चाला आयो जरूर किर्तार कोन्दरो नम्है धरम नू, एन्ने लेखा इन्ना चितरंजन धरम बाबस लेखा राजी राजी कुद्दोर, लेकिन कभी बेद्दा पोल्लोर। एमा गे चाला आयो, एमा बअदन, एम्है चाला आयो बई, कि बेटी चितरंजन धरम गुरुस लेखा एमन गुरु और बेद्दना रई, और परदाना रई, तो एकासे परदो। नाम बेद्दोत तब मला चितरंजन बाबस लेखा गुरु इजोर, और मला लेक्सन इजोर। इन्ना नम्है बाबस सिखबा लगी रअदस, आस गही डहरे नू सिखरआ गे कोशिश ननोर, तब इजोर। और नम्है इन्ना जागरे भैयस राजी राजी कुद्दा की समाज खतरी सेवा नना लगदस, आस लेखा इजआ गे कोशिश नने, चितरंजन धरम बाबस लेखा इजआ गे कोशिश नने, और एम्है इन्ना पिंकी धरम आयो, सत्री धरम आयो, और मंजू धरम आयो, और जत्री धरम आयो लेखा आयो बना गे कोशिश नने। इन्ना नाम मा बअदत के मुटकी रे, एम राजी राजी नू हर पद्दा नू सरना एड़पा कमना लेखा अगुवाई ननोम, हर पद्दा नू धरम आयो जागोर, अन्ने लेखा एम कोशिश ननोम। इन्ना भक्तर एकसन रअनर, भक्तर इन्ना नमा गे मुंजना रई, और धर्मेस चाला आयो गे भक्त बेद्दना रई, और नाम आदि पूजा ननोम, एम भक्तर गुसन मल भक्तरोम, नाम भक्तरा भक्तरा की, इन्ना खूनी दान नू कानर की, पैसा बर्बाद ननर की, मुंजका चिच्चका, लेकिन एकसन सुख शांति मल ख़क्खरा, इन्ना धर्मेस इन्ना दोबारी की ओन्ना काम में, और तीखिल और ऊपर